महामन्त्रमार्गाय नमस्तुभ्यं अभिषेकाराधनं पुण्याय नमस्तुभ्यं प्रार्थनोपरिपूर्णं ओं लक्षणाभिमुखं सर्वशासनं ज्ञानगन्धोदकाय नमस्तुभ्यं सर्वमूलाचराय नमस्तुभ्यो सर्वप्रार्थनाय नमस्तुभ्यं प्रवचनं परिपूर्णं गणाराधनाय नमस्तुभ्यं गं गणपते नमस्तुभ्यो ओं सर्वश्रेष्ठोमयं सर्वो भगवते भगवतो रक्षणं परिपालनं पंचभूततत्त्वकाय पंचाराधनाय नमस्तुभ्यं ओं पंचकाय परिपूर्णं पंचवचनाय पंचप्राणं गणपतं गणपते गजानन्दगुणवर्णाय नमस्तुभ्यं मोदकानुग्रहितं सर्वश्रेष्ठकायं नमो दैवाराधनं पुण्यप्राप्तनम् अमृताभिषेकं नमस्तुभ्यो सर्वो सर्वार्थाय नमस्तुभ्यं इष्टकाम्य वरदान कल्पाय नमस्तुभ्यं कल्पो वृष्टिः परमात्मजं पावनं पावनात्मज गणपते नमस्तुभ्यं गजानन वरदान गुणशेष भगवतो षण्मुखाराधनं सत्यस्वरूपितं सत्यशासनं महाकाय गणपते अज्ञतो भवताय नमस्तुभ्यं कल्पते परिपूर्णं गं गणपते नमस्तुभ्यं गणाराधनं रक्षकुङ्कुमार्चनाय नमस्तुभ्यं गणपते ओमाराधनं अरिशिणाराधनाय नमस्तुभ्यं गणपते ओमाराधनं कुङ्कुमार्चनं गणपते ओमाराधनम् अक्षतामवतु भवतुमुखाय नमस्तुभ्यं अक्षताराधनं सत्यरूपाय नमस्तुभ्यं शासनं वृताय नमस्तुभ्यं कालज्ञान गन्धोदक ग्रन्थं ग्रन्थालयं शासनं देवरूर पुण्यस्थलं महाकल्पितं गणपते नमस्तुभ्यं नमो ಕೊಡವಾ ಹಂಗೆ ಪ್ಲೇಟ್ ಅಲ್ಲಿ ಇಡಿಕ್ಕಿದೆ ಬೇಡ ದೀಪ ಎತ್ತಬಾರ್ದು ಓಂ ನಮಸ್ತಶ್ರೀ ನಮೋ ಪಂಚಪ್ರಾಣ ಆರಾಧನಂ ಸತ್ಯ ಸಾಕ್ಷಾತ್ಕಾರ ಮಹಾಮಹಿಮಂ ಗಣಪತೆ ನಮೋ गणपते नमो सर्वमूलवचनं सर्वाराधन गणपते ओं गजाननं गजमुखने नमस्तुभ्यो गणाराधन पाहि मां ओं गणाधिपतं पवनपूजित पावन रक्षणोमयम् ओमाराधनं शाश्वते वरदानकृपामयं गणपते नमस्तस्यै नमो ॐ सर्वपालनं पञ्चतत्त्वाय सर्वमूलगणपते नमः ॐ गजाननं गुणाराधनाय नमस्तुभ्यं देवादिदेवते गणपते नमो नमस्तस्यै नमो सर्वपुण्याराधनं पाहि मां पूजितम् ॐ नमस्तस्यै नमो सर्वसंकलनाय नमस्तुभ्यं ॐ नमस्ते नमो गणपते नमस्तुभ्यं ॐ सकलमूलाराधनं गं गणपते नमः ॐ सर्वमूलवर्णानाय गजानन्दनं
नमस्ते नमो पूज्याराधनं गणपते आराधनं गणपते पूज्याराधनं गणपते पूज्याराधनं गणपते ॐ नमस्ते नमः ॐ नमस्ते नमः गणपते नमः गं गणपते नमः ॐ सर्वमूलवर्णाय नमो सर्वमूलवर्णाय नमो परिप्राणपञ्चाय नमस्तुभ्यं परिप्राणपञ्चाय नमस्तुभ्यं ॐ नमो नमः ॐ नमो नमः गणपते नमः गं गणपते नमः अखिलाण्डवर्णगुणशेषमार्गा अखिलाण्डवर्णगुणशेषवर्णा ॐ नमो नमः ॐ नमो नमः सर्विघ्नोपशान्तये ॐ गणपते नमः गणपते नमः पञ्चकाय परिपूर्णा पञ्चकाय परिपूर्णा ॐ पञ्चमा शक्तिः पञ्चमा शक्तिः ॐ पञ्चाराधनम् ॐ पञ्चाराधनं नमस्तस्यै नमो नमस्तस्यै नमो भवदात्मकाय गणपते नमः भवतात्मकाय गणपते नमः गणपते नमः अग्निदेवाराधनम् अग्निदेवाराधनं यज्ञदेवस्थितिवर्णपावनम् यज्ञदेवस्थिते पावनं गणपते आराधनम् आवाहयामि गणपते आराधनम् आवाहयामि गणपते नमो आवाहयामि ॐ गणपते नमो आवाहयामि गणपते आवाहयामि ॐ गणपते आवाहयामि यज्ञदेवाय नमो यज्ञदेवाय नमो अग्निपूर्णज्योतिकाय अग्निपूर्णज्योतिकाय सत्यशासनं सत्यशासनं गजाननं गणपते नमो गजाननं गणपते नमो अग्निदेव आवाहयामि अग्निदेव आवाहयामि यज्ञदेवं प्रचोदयम् यज्ञदेव प्रचोदयम् ॐ होमाराधनं गणपते नमो गणपते नमो ॐ गणपते ॐ यज्ञदेवानुग्रहितं यज्ञदेवानुग्रहीतं सकलसिद्धिर्गमयं सकलसिद्धिर्गमयं यज्ञदेवाराधनं यज्ञदेवाराधनम् ॐ नमो नमः ॐ नमो नमः अखिलाण्डपुण्यप्रार्थनो यज्ञदेवाय नमः अखिलाण्डपुण्यप्राप्ति नमः ॐ नमो नमः ॐ नमो नमः सर्वसफलाय नमो आवाहयामि गणपते आवाहयामि गणपते आवाहयामि गजाननम् आवाहयामि गजाननम् आवाहयामि पञ्चमुखदर्शनं पञ्चमुखदर्शनं गजमुखनाय नमो गजमुखनाय नमो गजमुखने नमो गजमुखने नमो गणपते पावन पाहि मां गणपते पावन पाहि माम् ॐ गणपते नमः गं गणपते नमः नमो नमः ॐ नमो नमः सर्वोरुष्टिः गणपते नमः अविष्टाय नमो सर्वाराधनम् गणपते नमः ॐ गणपते नमः गणपते नमः आवाहयामि अग्निदेव आवाहयामि हविष्कृपार्थं
अभिक्षुतार्थमयम् अग्निदेवो भवं यज्ञतन्त्राय नमो अग्निदेवो भयं यज्ञतन्त्राय नमो कृपमार्गाय कृपार्थमयि कृपमार्गाय कृपार्थमहिमम् ॐ गणपते नमः गणपते नमः गणपते नमः ॐ